रामा द्वारे, रामा रे, अरे द्वारे मेरे आयो जी। अरे देख सखियो, अरे रावण यो जोगी, अरे देख सखियो, ओ रावण यो जोगी, द्वारे मेरे आयो रे। देख सखियो, रावण यो जोगी रे। अरे कैलाशा से चले शिव शंकर, अरे अंग भभूति रमाया जी, अरे सेलसी नाग पावड़ी, ओ नरहरि अलख जगायो रे, देखो रे रावणियो जोगीरा। जिण टेम रे मांयने शंकर भगवान कैलाश पर्वत हूँ रवाना हुए, कैलाश से चले शिव शंकर अंग भभूत रमाया रे, सैल सिंही और नाग पावड़ी जद नंद घर अलख जगाए रे। शंकर भगवान आपणा अलख जगावे। माता यशोदा मन में विचार करियो रे, म्हारो कृष्ण तो इतना दिन रोयो ही रोयो, बाकी आज थोड़ो घणो चुप होयो है। और आज ये बाबो आ गया डाकंबरियो भेख बणा बणा, हमें जे म्हारो कृष्ण भगवान देख ले नी तो कई दिन बड़े चुप को रहे। तो शंकर भगवान आपणा अलख जगावे। माता यशोदा मन में विचार करियो रे, आपरे कोई द्वारे ऊपर कोई संत महापुरुष आया है तो गृहस्थी रो धर्म बणे, हर गृहस्थी रे मांयने धर्म बणे। कोई भी साधु संन्यास आवे तो बिने आपरे हाथ रो उत्तर देणो चाहिए, पांच आंगलियों रो पुण्य जिको करणो चाहिए, खाली नहीं लौटाणो चाहिए, क्योंकि भगवे भेख रो अनादर नहीं होणो चाहिए, आदर ही होणो चाहिए। ई भगवे भेख केसरी रे कारणे लोग शरीर बलिदान कर दिया भक्तों। हाँ, के बात करो, अब भाई कोई नहीं थोड़ी आ फिटकड़ी हो जाए। जय हो। लाल आंखरा होता और धर्म पर मर जाणा कोई बड़ी बात नहीं, धर्म पर मरिया जिकां रो नाम अमर हो गयो। तो शंकर भगवान अलख जगावे, माता यशोदा मन में विचार करियो, महाराज आया है और भिक्षा देता। तो बी राज घराणे रे मांयने कोई भिक्षा री कमी थोड़ी होती। कांई गज मोतिया रो थाळ भर लावे, कांई शंकर भगवान ने मनवार करे और कांई बातां बण जावे। अरे ले भिक्षा नंद, अरे रानी आई। अरे मोतिया थाल भरायो जी, ले भिक्षा कर, अरे जावो जोगी, अरे तू मेरा लाल डराई रे, देखो रे रावणियो जोगी। अरे द्वारे नंद घर आयो रे, देख सखियो रावणियो जोगी। ले भिक्षा नंदराणी आई भर मोतिया रो थाल। ले भिक्षा कर जाओ बाबा, तू मेरा लाल डराई। हे बाबा, आ भिक्षा ले और आप अठूं पधारो जैड़ी बात करो। शंकर भगवान के देखो, मैं भिक्षा रो भूखो नहीं आयो हूँ, मैं एक बड़ो दूर दराज हूँ चाल पणो आयो हूँ। थारे घरे भगवान कृष्ण त्रिलोकी रे नाथ रो अवतार हो और मैं भगवान कृष्ण का दर्शन करने वास्ते आयो हूँ। इण वास्ते दर्शन करियो, पहली नहीं जाऊं। तो शंकर भगवान सजना कांई तो माता यशोदा ने केवे और कांई बात बणे देखो। अरे ना चाहिए तेरा माणक मोती। अरे ना चाहिए धन माया जी तेरे लाल का, अरे दर्श करा दे ओ शिव काशी से आयो रे, देखो डेरा वळियो जोगी रे। यो भाई, यो। माता यशोदा कहे, देखो, ना चाहिए तेरा हीरा मोती, ना चाहिए धन माया, और तेरे लाल का दर्शन करा दे। शिव काशी से आया, बहुत दूर आयो, मैं कोई भिक्षा को थोड़ी आयो, मैं सिर्फ भगवान कृष्ण का दर्शन करने वास्ते आयो। तो माता यशोदा का कृष्ण भगवान ने लेर आवे और कांई शंकर भगवान राजी हो अपणा शंख रो तूताड़ लगावे, कांई बातां बण जावे। अरे ले बालक नंद रानी आई। अरे कर आंचल री छाया जी, कर दर्शन शिव होया मगन में, सिंगी नाद बजायो रे, देख सखियो रावळियो जोगी। तो जद शंकर भगवान, माता यशोदा भगवान कृष्ण ने लेर आवे, ले बालक नंदराणी आई, कर आंचल री छाया, और कर दर्शन शिव होयो मगन में, पछे सिंगी नाद बजाया। शंकर भगवान राजी हो गया, जण और तो कईं हाथ न कोनी, गुलाब तो बाबे कने भभूति घणी होती जको उछाळी, आप ही भरी गया और कृष्ण भगवान ने भरिया। कहे, वाह ओ बाबा, ओ आछो गुलाब है। क्यों शंकर भगवान कने बाई माया है। जद कवि सूरदास जी महाराज के और कहे, अरे दे आशीष चले वो दिगंबरी, ओ शिव कैलासा ने आया रे, सूर कहे धिन मात यशोदा, ओ जुग जुग जीवे तेरा लल्ला रे। अरे देख सखियो रावळियो जोगी रे। हे राम, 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 राम। बोलो भभूतदास सिद्ध महाराज की, बोलो शंकर भगवान की। तो हमें आरती रो समय और बारू संग जितना भी।